बुढ़ी पानी आटी एलानी कौन होछे कुमेरा पर आसे मछी नई रे कलानी कौन होछी रामिया आई तू जा को गला रे फूल माला करी धरे बसिचु से पर तो गला रे नाग साप हे जुलुची तुमे कहा कथा को जई आउ का कथा कहिबी तो सीता विषय रे कहूची सीता कौन करछी सीता अरे को परा तो सीता सती के जाने ता चोरा पीरती मुहिर के जानी बगुण दो चारी भारी चाची सोईची आराम दे कौन होछे रामिया रे कौन होछे मुझे तुम कथा को विश्वास जे बोलो काई ना मो पर साधारण गोटे पोइलिटे रामिया रे बन पड़ी गले सब ये जानती हेले मन पड़ी गले जानिबो किए रामिया तो छोड़ा मोर की होचे कहलु सेति पाई तो केते जुगरु बुढ़ा बुढ़ी कही जाई छते जा न देखिबू बेली नयने परते न जीवू गुरु बचने ले कौन होछी मते खोली करी कुहाता तारे देखे ए मथुराई तते कोन देखौची कुहाई सत देखौची ना मिछ देखौची मते परिष्कार भावरे बुझाई कुह कौन होछी एरा म देखरे मोधन देखरे आ टेकी बा सकाली रे एरा म देखरे कहू परा सीता सती गपन तोजा पीरती गपन तोजा पीरती ऐसे तो जाके सोई चिरा बन पुरी राम देखरे जबरर स्वर्ण बुरा कारुची मन छियाला कारुची मन छियाला पड़ी जाऊ तो पोड़ा कर मरे एरा मत देखरे रामिया आउ कोन लोक माने कहउचंती जाने जो कौन कहउछंती अरे धैर्य धरी रही परिबो तो कौन कहउछंती अरे परी भारी जामुख चाहू तो जीवन अधिक चाहू तो जीवन अधिक अरे परी भारी जामुख चाहू तो जीवन अधिक चाहू तो जीवन अधिक रुसरे राम देखरे तो सीताओ सती नहीं ए राजबाटी रे हुरी पड़ी थिबा कथाटा सत एपरि कटु वाक्य कह नहीं ए अयोध्यापुरी रे हुरी पड़ी थिबा कथाटा मध्य सत कटु वाक्य कह नहीं तो सीताओ सती हे नहीं नहीं तो सीताओ सती हे नहीं तो सीता गोटे करो गिरिजा तो सीता गोटे दो चारुणी जा तो सीता गोटे पापिष्ट नारी तो सूर्य वंश रे कलंक लगेई देला
ଦେଖୁଛି ଏଇ ଯାହା ଦେଖୁଛୁ ସତ ଦେଖୁଛୁ। ମୁଁ ଜାନକୀ ସେ ରାବଣର ଚିତ୍ର ଅଙ୍କନ କରି ତାପରେ ଶୟନ କରିଛି। ଆଉ ଯାହା ମଧ୍ୟ ଶୁଣୁଛୁ ସତ ଶୁଣୁଛୁ। ଏସବୁ ଦେଖି ମୁଁ ସହ୍ୟ କରିପାରୁନି। କଣ କରିପାରିବୁ କହ? କି କରିବି ମୁହୀନ ଦିଶଇ ବୁଦ୍ଧି। ଆରେ ରାମିଆ ତୁ ପରା ଅଯୋଧ୍ୟାର ରାଜା। ଏ ପ୍ରଜା ମାନଙ୍କର ସୁଖ ଦୁଃଖର ସାଥୀ। କହ କି ନ୍ୟାୟ ଦବୁ ତ ରାଜବାଟୀର ଲୋକମାନଙ୍କୁ? ଆଉ କି ନ୍ୟାୟ ଦବୁ ତ ଅଯୋଧ୍ୟାପୁରୀର ଲୋକମାନଙ୍କୁ? ଆଉ କି ନ୍ୟାୟ ଦବୁ ତ ସତୀ ସୀତାକୁ? ସୀତାଙ୍କ କୋଳରେ ଦେଖି ରାବଣର ରୂପ ରାମିଆ ବିଚାରିଲେ ଏହାଠାରେ ନିଶ୍ଚୟ ଅଛି ପାପ। ରାମିଆ ସତ୍ୟ ଅଟେ ହି ପାପ ଭାରି ସୀତାକୁ ବନ ମଧ୍ୟରେ ଦେବି ତ୍ୟାଗ କରି। ଜାନକୀ ବଦନ ଅପବିତ୍ର ହେଲା ମୋର ପିତୃ ସିଂହାସନ। ନିଶ୍ଚୟ ବିଟପି ନାରୀକୁ ରାଜ୍ୟ ନିର୍ବାସିତ କରିବି। ନିଶ୍ଚୟ ନିର୍ବାସିତ କରିବି। ସତ୍ୟ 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 ତ୍ରିବାର ସତ୍ୟ କରି କହୁଛି। ଏ ବିଟପି ନାରୀକୁ ରାଜ୍ୟ ନିଶ୍ଚୟ ନିର୍ବାସିତ କରିବି। ଦେଖିଲା ତ ମାରିଛିଏ ଏ ମନ୍ଥରାଇ ପେଟରେ পেটে বুদ্ধি কথারে নাই না ছিল ছতু মেঘ বরসিলে কেটে ফুটতু আলে সীতা দেখিলু তো কইলি কহিবার পরিণামটা আজ রামচন্দ্রକୁ ডকাই ମୁଁ ତୋତେ କେମିତି ବନସ୍ତକୁ ପଠାଇ ଦେଲି ମୋ ନାଁଟା ପରା ମନ୍ଥରା ମନ୍ଥି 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 ମୁଁ ମନ୍ଥରା ସରି ନାହିଁ ରାମାୟଣ ସରି ନାହିଁ ରାମାୟଣ ନା ମରିନିଏ ମନ୍ଥରା
ସଂସାର ନିଦ୍ରା ଭାଙ୍ଗି ଶୀତୟା ଯେ ବହନ ଉଠିଲେ